मौक़िफ़ ॾींदी आहे उहो पंहिंजे फ़ाइदे में ई ॻाल्हाईंदी आहे। सो PDM जेकी ठही आहे इहा 11 पार्टीज़ जी हिकिड़ी तहरीक आहे। तव्हांखे यादि हूंदो कंहिं ज़माने में जॾहिं शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे साहिब खे शहीद कयो वियो, उन खां पोइ MRD जी तहरीक ठही, उनखे बेगम नुसरत भुट्टो साहिबा लीड कयो। पोइ वरी शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा उनखे जॉइन करे ऐं स्ट्रगल करे लखे माण्हू जेलनि में विया, हज़ारे माण्हू जेलनि में विया। उन में छड़ो वर्कर न हुया, हर क़िस्म जो पार्टी जो उहिदेदार, हर क़िस्म जो MPA MNA सेनेटर सभु जेलनि में रहिया। 2 साल 3 साल जेलनि में रहिया, स्ट्रगल कयूं, प्रूव कयूं त असां जेको आहे मूवमेंट जेकी हलाई आहे हिनखे असां कामयाबु कंदासीं। गवर्नमेंट त ज़रूरु चवंदी कुझु बि कोन्हे, पर हेॾो PDM वारनि तयारी कई आहे, उनजा जलसा हलनि था ऐं जेकी तहरीक हलंदी आहे उहा आहिस्ते आहिस्ते हलंदी आहे। हिकदमि ओवरनाइट उनजा रिज़ल्ट्स न ईंदा आहिनि। उनजा रिज़ल्ट ईंदा जॾहिं उहा तहरीक पंहिंजे पीक ते ईंदी। उन पीक त जेको आख़िरी मूवमेंट आहे तहरीक जी, उहा आहे लॉन्ग मार्च, जेकी अकॉर्डिंग टू जेको PDM जो चीफ आहे मौलाना फज़लुर रहमान साहब, उहो चए थो त असां फेबरवरी में अनाउंस कंदासीं कॾहिं असां वञूं होॾे। सो फेबरवरी में अञा टाइम आहे। बाक़ी ॾिसो, रेज़िग्नेशन उहो हक़ु आहे पाकिस्तान पीपल्स पार्टी जो जेको चेयरमैन आहे हुन पाण वटि घुराई आहे रेज़िग्नेशन। इन करे जो ज़रूरु उहो ऑर्गेनाइज़ करे ऐं उन खां पोइ जीअं उहो रिज़ाइन करणु चाहींदा पोइ स्पीकर ॾे मोकिलींदा। स्पीकर जी ड्यूटी हूंदी आहे त उहो इंटरव्यू वठे मेंबर खां ऐं पुछा करे त भाउ तूं जेको रिज़ाइन करें थो उहो तूं कंहिं ड्यूरस में त नथो करे, कंहिं दॿाउ में त कोन थो अची करे, पंहिंजी मर्ज़ी सां थो करे। पंहिंजी मर्ज़ी सां थो करे त उनजी रेज़िग्नेशन पोइ स्पीकर एक्सेप्ट कंदो आहे। पोइ वरी उहो मोकिलींदो आहे इलेक्शन कमीशन खे त जीअं हाणे हिन रिज़ाइन कयो आहे त हिन जाइ ते बि इलेक्शन करायो। कॉन्स्टिट्यूशनल ॻाल्हि इहा जेकी तव्हां कयो था, मां कॉन्स्टिट्यूशनल एक्सपर्ट त कोन आहियां, पर जेसिताईं कॉन्स्टिट्यूशन में असां कोन ॾिसंदासीं त उन वक़्तु कहिड़ी इन्वायरमेंट क्रिएट थींदी, तेसिताईं मां कुझु चई नथो सघां। हिन सां कंसर्न ई कोन्हे, इस्तीफ़ाउनि सां गवर्नर राज जो कंसर्न कोन्हे। ॻाल्हि इहा आहे त गवर्नर राज हिकिड़ो ॿियो कॉन्सेप्ट आहे जेको फेडरल गवर्नमेंट जो हिकिड़ी अथॉरिटी हूंदी आहे। जॾहिं फेडरल गवर्नमेंट सम्झंदी आहे त प्रोविंशियल गवर्नमेंट फेल थी वई आहे ऐं उनखे असांखे हटाइणो आहे, पोइ गवर्नर राज लॻंदो आहे। ऐं गवर्नर राज वधि में वधि 4 महीना हलंदो, 2 महीना हलंदो आहे, पोइ 2 महीना एक्सटेंशन थींदी आहे हुनजी। ऐं उन में पोइ वरी असेंबलियुनि खे सस्पेंशन थींदी आहे, वरी असेंबली खे कॉल कंदा आहिनि, वरी पोइ जेकी मेजॉरिटी पार्टी हूंदी आहे उनखे ऑफर कंदा आहिनि तव्हां गवर्नमेंट ठाहे सघो था। नथा ठाहे सघनि त पोइ ऑपोज़िशन खे ऑफर ॾींदा आहिनि त तव्हां गवर्नमेंट ठाहे सघो था। जीअं उहे न ठाहींदा त पोइ गवर्नर साहिबु लिखंदो आहे प्रेसिडेंट ऑफ पाकिस्तान खे त हिते मेजॉरिटी कोन्हे ऐं तव्हां हिते नयूं इलेक्शन अनाउंस कयो। पोइ कॉन्स्टिट्यूशन में अमेंडमेंट कंदा, जेको चवंदा असां कॉन्स्टिट्यूशन में अमेंडमेंट कंदा, पोइ ॾिसूं कॾहिं अमेंडमेंट थींदी त पोइ ख़बर पवंदी। वेंदो आहे हेठि पाणी ख़तमु थी वेंदो आहे, पोइ अमन अमान जी असां वटि सॼे हिन बेल्ट में, लाड़काणे जी बेल्ट में, स्टार्टिंग लाड़काणे खां वठी वञी कश्मीर ताईं दरिया ख़ाली आहे न, पोइ दरिया जे हुन पासे ॾे जेके कचे में धाड़ेल वेठा आहिनि उहे पोइ टपंदा आहिनि हेॾे, हिते अमन अमान ख़राबु करे वरी पोइ वापसि हलिया वेंदा आहिनि। वरी हितां वारा वरी वेंदा आहिनि होॾे। त इहो कचो वारो जेको इलाइक़ो आहे, कचे वारो इलाइक़े खे इलाही मिसयूज़ कयो आहे डिगॉइट्स। सो उनजे ख़िलाफ़ु एक्शन थींदियूं रहियूं आहिनि, पर अञा ताईं उहा एक्शन कोन थी आहे जेकी थियणु खपे। वधीक ख़बरूं ॾिसण लाइ विज़िट कंदा असांजी वेबसाइट www.sindhajraknews.com।